बड़ा बड़ा स्वागत ऐ डोगरी संस्था पासेआ बी ते मेरे पासेआ बी। अज्ज एह् दिन बड़ा खास दिन ऐ। जी। एह् बड़े, कम से कम एह् खुशकिस्मती दी गल्ल ऐ कि इतिहास च ऐसा वक्त आया ऐ कि अज्ज साल च इक दिन महिलाएं दा दिन मन्नेआ जा करदा ऐ, मनाया जा करदा ऐ। होना ते एह् चाहिदा कि हर दिन महिला दा दिन होना चाहिदा। और अस अपने जीवन च इस गल्ल गी मसूस करने आं कि असल च हर दिन महिलाएं दा दिन होंदा ऐ। क्या बात है। लेकिन चलो, इक टोकन दे तौर उप्पर, इक इस दे तौर उप्पर के मनाने दे तौर उप्पर अज्ज महिला दिवस दे तौर उप्पर इसी मनाया जा करदा ऐ। और अज्ज असें बी जरूरत ऐ कि अस बी चेता करचै कि डोगरी साहित्य च जि'नें महिलाएं अपना विशेष योगदान देइयै डोगरी साहित्य गी समृद्ध कीता, अस थोह्ड़ा जेहा उं'दा बी चेता करचै। क्या बात। अज्ज कोला बड़ी पैह्ले अगर अस पिच्छे डोगरी दे इतिहास उप्पर नजर पाचै, किन्ने गै ऐसे नांऽ साढ़े सामनै आंदे न जि'नें डोगरी साहित्य च, ऐसी महिलाएं जि'नें डोगरी साहित्य च खास योगदान दित्ता और जिं'दा योगदान कदें बी भुलाया निं जाई सकदा। में पद्मा सचदेव हुंदा ही नांऽ लैं पैह्ले, तो पद्मा सचदेव होर, उ'नें उस बेल्लै लिखना शुरू कीता जिस बेल्लै कोई सोची बी नेहा सकदा कि इक महिला साहित्य दे खेतर च, डोगरी साहित्य दे खेतर च मंच उप्पर आनियै पुरशें कन्नै आनियै स्टेज सांझी करग ते उत्थै पढ़ग। सिर्फ इन्ना गै नेईं, उस बेल्लै पद्मा हुंदी उम्र मसां 15-16 ब'रे ही। इक बड़ी हिम्मत दी गल्ल ही और ओह् इक प्रेरणा दा स्रोत बनियां। ओह्दे बाद उं'दी हिस्ट्री ते सब जानने आं अस। और खास गल्ल एह् ऐ कि पद्मा होरें डोगरी साहित्य दा झंडा सारी दुनिया च फैहराने दा, सारी दुनिया च लहराने दा जेह्ड़ा कम्म कीता, ओह् शायद गै डोगरी दे कुसै होर लेखक ने कीता होऐ। सारी दुनिया च डोगरी साहित्य गी उ'नें पजाया। और एह् जेह्ड़ा उं'दा योगदान ऐ जां कंट्रीब्यूशन ऐ, एह् इसलेई बड़ा बड्डा निं ऐ कि ओह् इक महिला ही, ओह् इसलेई बड्डा ऐ कि ओह् इक लेखक दे तौर उप्पर, कवि दे तौर उप्पर बी एह् बड़ा बड्डा कंट्रीब्यूशन ऐ। और ओह् महिला हियां, एह् ते इक खास गल्ल ऐ। हून साढ़े कन्नै चंचल भसीन होर बी जुड़ी गेइयां न। चंचल जी, नमस्ते सर। नमस्ते, नमस्ते सर, तुं'दा, नमस्ते। अज्ज दे इस कार्यक्रम च स्वागत ऐ। एह्दे बाद में अगर नांऽ लैं, दिक्खो, डोगरी दा पैह्ला जेह्ड़ा क्हानी संग्रैह् हा, ओह् भगवत प्रसाद साठे होरें लिखेआ 1947 च। क्या बात। ओह्दे बाद जेह्ड़ा दूआ क्हानी संग्रैह् आया, ओह् 1957 च आया और ओह् ललिता मेहता होरें लिखेआ हा। वाह, वाह। डोगरी दा दूआ क्हानी संग्रैह्। तो ओह् बी इक खास मील पत्थर हा कि शुरू गै डोगरी साहित्य जिसलै होआ दा हा ते महिलाएं अपना योगदान देना शुरू करी ओड़ेआ। इस्सै चाल्ली प्रोफेसर शक्ति शर्मा, तुस सारे उं'दे बारे जानदे होगे ओ, बड़ा बड्डा नांऽ ऐ उं'दा। उ'नें 1961 च डोगरी निबंध दी पैह्ली कताब अपने पति श्री श्याम लाल शर्मा हुंदे कन्नै मिलियै लिखी ही, त्रिवेणी नांऽ कन्नै। ओह्दे बाद उं'दी दूई कताब स्याड़ा नांऽ कन्नै आई। तो निबंध लेखन च सारे कोला पैह्लियां हियां ओह्, केह् स्त्री केह् पुरुष, उं'दे बिच सारे कोला पैह्ला कम्म जेह्ड़ा निबंध लेखन च कीता, लेख लिखने दा कीता, ओह् शक्ति शर्मा होरें कीता, प्रोफेसर शक्ति शर्मा होरें। इक बी इक बड़ा बड्डा कंट्रीब्यूशन ऐ। एह् कंट्रीब्यूशन भुलाए निं जाई सकदे। ओह्दे बाद साढ़े कोल किन्ने, संतोष खजूरिया हियां, ओह् बी अज्ज साढ़े कन्नै नेईं हैन। लेकिन ओह् किन्ना अच्छा लिखदियां हियां और किन्ना मार्मिक हा उं'दा लेखन और किन्ना अच्छे उच्च स्तर दा उं'दा लेखन हा। शकुंत दीपमाला हियां, क्हानी लेखन च उं'दा इक खास नांऽ ऐ, खास स्थान ऐ, अपनी गै इक बक्खरी पंछान ही। और उं'दी क्हानी जेह्ड़ी ऐ, ओह् अपना इक खास म्हत्तव रखदी डोगरी साहित्य च। तो इस चाल्ली कन्नै अगर में चेता करना चांह्, होर बड़े नांऽ न, लेकिन में जेह्ड़े मी नांऽ इस बेल्लै मेरे दमाग च आ करदे न, में दस्सना चांह्दा हा कि इ'नें लोकें महिला होंदे होए बी, मतलब महिला होंदे होए बी लफ्ज मी इस्तेमाल निं करना चाहिदा, मतलब इक महिला हियां, ओह्दे बावजूद इ'नें ऐसा लेखन कीता ऐ। में गल्ल इसलेई आखा ना कि साढ़े समाज च महिलाएं गी इन्नी अजादी नेईं ऐ, उं'दी प्रतिभा गी इन्ना प्रोत्साहन नेईं दित्ता जंदा। ओह्दे बावजूद इ'नें महिलाएं डोगरी साहित्य च एड्डा बड्डा योगदान दित्ता। और अज्ज जेह्ड़े जेह्ड़े साढ़े कन्नै महिला कवि न, अज्ज दी इस गोश्ठी च शामल होआ दे, एह् डोगरी साहित्य दे असमान दे चमकदे सितारे न। और इ'नेंगी कुसै बी तरीके दे कोई इंट्रोडक्शन दी जरूरत निं ऐ, सब लोक इ'नेंगी जानदे न, पंछानदे न। एह् जेल्लै मैसेज पाया हा ते मी काफी लोकें दा एह् मैसेज आए दा ऐ मेरे कोल, मेरे मोबाइल उप्पर, क्योंकि ओह्दे च फोटो ही, तुं'दे सारें दे नांऽ ओह्दे च हे, ते उ'नें लिखे दा ऐ कि एह् साढ़े जेह्ड़े न, एह् डोगरा परिवार दे, एह् साढ़े लेई एह् गर्व न। एह् जेह्ड़े जिन्ने हैन, इं'दे लेई साढ़े मन च इं'दी बजह करी असेंगी इक आत्म सम्मान दी भावना जागदी ऐ। ऐसे सारे जेह्ड़े अज्ज दी इस कवि गोश्ठी दियां महिला लेखक न। तो तुस सुनगे ओ हून थोह्ड़े चिरा बाद, सारे जेह्ड़े साढ़े दर्शक न जां सुनने आह्ले न, ओह् तुसेंगी सुनङन सारे और दिखङन कि अज्ज दी महिला और डोगरी दी लिखने आह्लियां जेह्ड़ियां कवि न, ओह् किन्ने उच्चे स्तर दा लिखा करदियां न। इक गल्ल में होर करना चाह्न्नां कि अज्ज साढ़े कन्नै अमेरिका दा श्रीमती शशिपादा बी हैन इस कार्यक्रम च। जेल्लै शुरू च असें कार्यक्रम दी शुरुआत च असें उ'नेंगी आखेआ हा कि ओह् साढ़े इस प्रोग्राम च हिस्सा लैन, ते उ'नें आखेआ हा कि ललित जी, में ठीक निं ऐ, में बमार आं और मेरे लेई बड़ा मुश्कल होना ऐ कि में इस कार्यक्रम च हिस्सा लेई सकां। तो असेंगी काफी उदासी होई ही, असेंगी लग्गेआ कि अस उ'नेंगी सुनना चांह्दे हे और साढ़े दर्शक बी, मिगी पता ऐ, साढ़े जेह्ड़े श्रोता न सुनने आह्ले, ओह् बी बड़े शौक कन्नै सुनना चांह्दे न। अस जानने आं, ओह् मता हिंदी च लिखदियां न, बड़ा बड्डा नांऽ ऐ उं'दा हिंदी च, और किन्ने गै पुरस्कार उ'नेंगी मिले दे न हिंदी दे। लेकिन मेरी मर्जी एह् ही कि ओह् अज्ज असेंगी डोगरी सनान। जेल्लै उ'नें आखेआ कि मेरे लेई मुश्कल ऐ, ते थोह्ड़ा जेहा इ'यां लग्गेआ कि कुछ थोह्ड़ा जेहा अफसोस होएआ कि ओहो, अस इ'नेंगी मिस। लेकिन बड़ा अच्छा होएआ कि उ'नें मी मैसेज भेजेआ कल गै कि में हालांकि पूरी ठीक नेईं ऐ, फिर बी में तुं'दे इस कार्यक्रम च हिस्सा लैना चाह्ङ। मिगी लग्गेआ कि में इस कार्यक्रम च हिस्सा लैना चाह्न्नी आं, तो लैना चाहिदा। तो शशि मैडम जी, तुं'दा इस कार्यक्रम च खास तौर उप्पर बड़ा स्वागत ऐ, निग्घा स्वागत ऐ। और अस उम्मीद करने आं कि तुस अज्ज दे कार्यक्रम च बी साढ़े कन्नै हिस्सा लै दियां ओ ते अग्गें बी साढ़े कार्यक्रम च इस्सै चाल्ली हिस्सा लैंदे रौह्गे। बिल्कुल, बिल्कुल। तो धन्यवाद। तो में एह्दे कोला बद्ध अज्ज दे इस कार्यक्रम दे बारे च कुछ निं आखङ। इक बारी परतियै तुसें सारें गी मुबारक देङ अंतर्राष्ट्री महिला दिन दी। तुसें बी मुबारक देङ, सारे सुनने आह्ले दर्शकें गी, उ'नें बी मुबारक देङ, ते इक तरीके कन्नै में सारी दुनिया गी मुबारक देङ कि एह् महिला दिन अज्ज अस मना करने आं और इसगी सैलीब्रेट करने लेई असें इस कवि गोश्ठी दा आयोजन कीता ऐ। में उम्मीद करना कि सारे तुस इस कवि गोश्ठी दा आनंद लैगे ओ। हून इस कार्यक्रम गी अग्गें बधाने लेई में श्रीमती प्रोमिला मन्हास होरें गी दरख्वास्त करना कि ओह् आन ते इस कार्यक्रम दी बागडोर अपने हत्था च लैन ते हून इस कार्यक्रम गी अग्गें चलान। प्रोमिला जी। शुक्रिया ललित सर। सारें कोला पैह्लें ते में डोगरी संस्था दा बहुत-बहुत शुक्रिया अदा करनी आं। प्रोफेसर ललित मंगोत्रा सर, तुं'दा धन्नवाद करनी आं जे तुसें अज्ज अंतर्राष्ट्रीय महिला दिवस दे मौके पर महिला काव्य गोष्ठी दा आयोजन करियै असेंगी मौका दित्ता जे अस इत्थै अपनी-अपनियां रचनां पढ़ी सकचै। महिला दिवस दे उप्पर सर होरें बोली ओड़ेआ, में होर कुछ नेईं आखना चाह्ङ। सारें कोला पैह्लें में, जि'यां कि तुसें गी पता बी ऐ, जेह्ड़े अज्ज महिला कवि इत्थै मौजूद न, में उं'दे कन्नै तुं'दा इंट्रोडक्शन कराई ओड़ां। साढ़े कन्नै अज्ज इत्थै इस प्रोग्राम च मौजूद न कल्पना संदीप होर। कल्पना होर उधमपुर दियां न। में जिसलै इं'दा नांऽ बुआलगी तां उसलै में इं'दे बारे च तुसेंगी थोह्ड़ा-थोह्ड़ा इंट्रोडक्शन बी देगी। साढ़े कन्नै इत्थै मौजूद न, सभनें शा पैह्ले में नांऽ लैना चाहिदा हा मैडम शशि पाधा हुंदा। ओह्, जि'यां कि सर होरें आखेआ जे ओह् अमरीका दा साढ़े कन्नै जुड़ी दियां न और इक बड़ा बड्डा नांऽ न हिंदी साहित्य दा। एह् अपने कन्नै हिंदी साहित्य च लिखदियां न, डोगरी च बी लिखदियां न और अपने कन्नै डुग्गर संस्कृति दी जेह्ड़ी बुछकड़ी एह् बन्नियै लेइयै गेदियां हियां, इ'नें उसी अंतर्राष्ट्रीय सतह तक्कर पजाया ऐ। और डुग्गर विरसा और डुग्गर संस्कृति जेह्ड़ी ऐ, एह् उत्थें बी बखूबी अपना फर्ज अंजाम देआ करदियां न, अपनी संस्कृति गी और डोगरें गी अंतर्राष्ट्रीय मंच तक्कर पजाना साढ़े विरसे। साढ़े कन्नै मौजूद न डोगरी कविता दे क्षेत्र च इक बहुत बड्डा नांऽ उषा किरण होर। मैडम, तुं'दा बी बड़ा-बड़ा स्वागत ऐ। और साढ़े कन्नै मौजूद न विजया ठाकुर जी। विजया ठाकुर होरें गी में पैह्ले मुबारक देना चाह्ङ। ओह् अज्जकल SCERT, State Council of Education and Research Training च असिस्टेंट प्रोफेसर दे औह्दे पर कार्यरत न। तुसें गी बहुत-बहुत मुबारक और तुं'दा स्वागत ऐ। में वैल्कम करना चाह्ङ चंचल भसीन मैडम हुंदा। चंचल भसीन मैडम सीनियर लैक्चरर न स्कूल एजुकेशन डिपार्टमेंट च डोगरी दियां और बखूबी लिखा करदियां न और बहुत अच्छा लिखा करदियां न। फ्ही रितु सिंह जी बसंतगढ़ थमां न, में उं'दा बी तहे दिल कन्नै स्वागत करनी आं और तुसें गी मौका मिलग इ'नेंगी सुनने दा। बहुत ही बेहतरीन गजल लिखदियां न और बक्ख-बक्ख विधाएं च लिखदियां न। और साढ़े कन्नै न कल्पना संदीप, तुं'दा इक बारी परतियै स्वागत। ते अस अपना प्रोग्राम शुरू करने आं। में सभनें शा पैह्ले दावत देंग कल्पना संदीप होरें गी। युवा कवित्री न और डोगरी संस्था दे बारे च में पैह्ले बी आखनी आं जे युवा कलाकारें गी, युवा साहित्यकारें गी इक मंच प्रदान करदा ऐ डोगरी संस्था, उ'नेंगी, उं'दी हौसला अफजाई करदे न और उ'नेंगी अग्गें बधने दा पूरा-पूरा मौका दिंदे न। कल्पना संदीप बहुत अच्छा लिखदी न, अजें इ'नेंगी लिखदे मता चिर नेईं होआ। सोशल मीडिया च साहित्यिक तौर पर काफी एक्टिव रौंह्दियां न और शिराजा, जेह्की J&K Academy of Art, Culture and Languages the magazine ऐ शिराजा, हिंदी ते डोगरी च काफी छपदियां न। ते कल्पना संदीप जी, तुं'दा बहुत-बहुत स्वागत और में तुसेंगी आमंत्रित करनी आं कि तुस अपनियां डोगरी रचनां साढ़े सामनै। बहुत-बहुत धन्यवाद मैम थुआढ़ा। एह् बड़ी ज्यादा मेरी इंट्रोडक्शन देई ओड़ी, हल्ले इन्ने दे लायक नेईं ऐ, पर थुआढ़ा आशीर्वाद ऐ ते उम्मीद ऐ कि बधगे अग्गें। बाकी डोगरी संस्था दा में अज्ज दे आमंत्रण लेई बेहद धन्यवाद प्रस्तुत करनी ते इद्धर प्रस्तुत जिन्ने बी आदरयोग कवित्रियां न ते ललित सर, तुसें सारें गी बड़ा-बड़ा प्रेम भरा नमस्कार। कुसै ज्यादा टाइम नेईं बर्बाद करदे होई ते सिद्धे कविता उप्पर आने आं। ते में अपनी डोगरी कविता इक अज्ज की जे महिला दिवस ऐ, उस्सै उपलक्ष्य उप्पर इक महिला दिवस दे उप्पर अज्ज इक कविता में डोगरी दी पढ़न लगी आं, जेह्ड़ी तरक्की ते महिलाएं करा दियां, पर फिर बी कुतै ना कुतै कमी, कुतै ना कुतै थोड़ ऐ। ते कविता ऐ मेरी नांऽ नेईं खोंदा। मिगी चेते नेईं, मिगी चेते नेईं जे में नांऽ कदूं खोया। में नांऽ नेईं खोंदा। उ'नें गलाया जे पोथियां पढ़ियै बी चु'ल्ले गै फूकने न। अ'ऊं बोल्ली पेई, हां, सच्च गै ऐ, ब में नांऽ नेईं खोया। बहुत अच्छा। अज्ज तवे 'र रुट्टी सेकदे सेही होंदा जे में अपनी पोथी दा बरका-बरका सेकी छुड़ेआ। बहुत अच्छा, बहुत अच्छा। इक-इक बरका। मेरी पोथी दा इक-इक वर्का फुल्लियै फुल्का होई गेआ। वाह, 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 वाह। क्या बात है, क्या बात है। बहुत। बहुत। फ्ही उ'नें मेरे थमां फुल्का मंगेआ। वाह। में देई छुड़ेआ, बा में नांऽ नेईं खोएआ। क्या बात। मेरी पोथी ते ओह्दा इक-इक अक्खर बल्लें-बल्लें, कदें तवे 'र, कदें तड़के च, कदें दालीं तालदे ते कदें चौल चुनदे, कदें बुहारें ते कदें पोचें च धनोई गेआ ते कदें फंडोई गेआ, कदें भनोई गेआ ते कदें भंजोई गेआ। वाह। में नांऽ नेईं खोएआ। अ'ऊं अपने आपै गी अक्खरें साहीं पूंझदी रेही। वाह। क्या बात, क्या बात है। धोंदी रेही, अ'ऊं मुक्की गेई, बा में नांऽ नेईं खोएआ, में नांऽ नेईं खोएआ। बहुत अच्छा। एह् ही मेरी कविता। इक दूई कविता होर में थुआढ़े अग्गें प्रस्तुत करन लगी आं, ते छोटी जेही कविता ऐ। कविता दा शीर्षक ऐ अत्थरूं। जे अत्थरूं बोली सकदे, जे अत्थरूं बोली सकदे, उं'दी केह्ड़ी भाशा होंदी? इक-इक अत्थरूं बोली पौंदा, इक-इक अत्थरूं बोली पौंदा, अक्ख कदें निं सौंदी। कोई अत्थरूं दुख गलांदा, कोई अत्थरूं दुख गलांदा, कोई सुखै दी क्हानी। इक च करदा हिरखै दी गल्ल, दूऐ पीड़ सनानी। हां। अत्थरू न रूहें दी भाशा, अत्थरू न रूहें दी भाशा, चुप्प चपीते बगदे। अक्खीं सेड़ी-सेड़ी अपनी गल्ल मनै दी करदे। धन्नवाद। बहुत अच्छा, वाह, बहुत खूब। वाह, वाह। बहुत अच्छा कल्पना संदीप जी, और बहुत सशक्त स्वर मिगी सनोचे इं'दी कविताएं च। तुसेंगी बहुत-बहुत मुबारक, तुसेंगी साढ़ियां बहुत-बहुत शुभकामनां। तुस इ'यां गै साढ़े कन्नै होर मतियें-मतियें कवि गोश्ठियें च जुड़दे र'वो और अग्गें बधदे र'वो। बहुत-बहुत धन्यवाद। में हून बड़े गै प्यार और मान कन्नै रितु सिंह होरें गी साद्दा दिन्नी आं। रितु सिंह होर, जि'यां कि में पैह्लें आखेआ जे बसंतगढ़ थमां न, स्कूली शिक्षा विभाग च टीचर दे तौर पर कार्यरत न। कविता, गजल, कुंडलियां, लेख लिखदियां न, हिंदी च बी लिखदियां न, डोगरी च बी लिखदियां न। और इ'नें बहुत, अजें मता चिर नेईं होआ लिखदे, पर इ'नें इक मकाम हासल कीता अपने आस्तै। तुस इं'दियां कवितां, गजलां सुनियै तुसेंगी पता चली जाग जे में केह् आखना चाह्न्नी। रितु सिंह जी। नमस्कार मैम, नमस्कार सारें गी। ते में इक निक्की हारी कविता लिखी ऐ महिला उप्पर, एह् में कल ही लिखी ही। पैह्लें तुसें एह् सनाङ अ'ऊं ते दो केह् मुकरियां सनाङ। ते कविता सुनेओ मैम। ना में मैह्लें दी लोड़ दना पर, ना में मैह्लें दी लोड़ दना पर, ना दौलत शोहरत दा चाऽ अड़ेआ। जे देनी ऐ तां दे बख्शीश, मेरी झोली च इज्जत पा अड़ेआ। वाह। ते बहुत, बहुत। ना में मैह्लें दी लोड़ दना पर, ना दौलत शोहरत दा चाऽ अड़ेआ। जे देनी ऐ तां दे बख्शीश, मेरी झोली च इज्जत पा अड़ेआ। हां। तू इस देह रूपी इमारत दे, तू इस देह रूपी इमारत दे कोने-कोने फिरी आया। जित्थें दिया जगाया हा में सुच्चा, ओह् मन तेरी नजरी निं आया। तू इस देह रूपी इमारत दे कोने-कोने फिरी आया। जित्थें दिया जगाया हा में सुच्चा, ओह् मन तेरी नजरी निं आया। मेरे मनै दी दुआठन लंघदा जेकर, मेरे मनै दी दुआठन लंघदा जेकर, मेरे होने दा अर्थ बी जानी लैंदा। तेरा होना बी तुगी समझा औंदा, मेरी होंद गी जेकर पंछानी लैंदा। वाह, क्या बात है। मेरे हिरखै गी सारथी बनांदा जेकर, मेरे हिरखै गी सारथी बनांदा जेकर, तेरे जीवन रथ दे पेहिये हंडदे। मेरे हिरखै गी सारथी बनांदा जेकर, तेरे जीवन रथ दे पेहिये हंडदे। ओह् नर नारायण होंदे न, ओह् नर नारायण होंदे न, जेह्ड़े मान जननी गी बंडदे। ते अग्गें, झल्ली लैती झाल बड़ी, झल्ली लैती झाल बड़ी, हून झीलै गी नदिया होना दे। खोल छंदे दी। झल्ली लैती झाल बड़ी, हून झीलै गी नदिया होना दे। खोल छंदें दियां बेड़ियां सब, मिगी अजाद कविता होना दे। वाह, वाह। वाह, परतियै पढ़ो। Thank you, sir. झल्ली लैती झाल बड़ी, हून झीलै गी नदिया होना दे। खोल छंदें दियां बेड़ियां सब, मिगी अजाद कविता होना दे। अग्गें, में अमरत आं, में अमरत आं जे तू पी जाना ऐ, में अमरत आं जे तू पी जाना ऐ, मी मदरा आखी नी सोच गुआ अड़ेआ, ना में मैह्लें दी लोड़ दना पर, ना दौलत शोहरत दा चाऽ अड़ेआ। जे देनी ऐ तां दे बख्शीश, मेरी झोली च इज्जत पा अड़ेआ। वाह। बहुत अच्छा, बहुत अच्छा। बहुत अच्छा। अग्गें दो मुकरियां न ते में पैह्लें बी बोलियां इक बारी, नारी दे बारे च न। हिरदा उसदा प्हाड़ें आंगर, हिरदा उसदा प्हाड़ें आंगर, तेज तपे दे ङारें आंगर, हर पीड़ा दी जानै कारी, क्या सखी साजन, नेईं सखी नारी। क्या बात है। अग्गें इक होर ऐ कि अ'ऊं तलैह्टी ही भां गैह्ली, अ'ऊं तलैह्टी ही भां गैह्ली, उसदी लीर निं कीती मैली। ओह् रेहा म्हेशां। परतियै पढ़ेओ। अ'ऊं तलैह्टी ही भां गैह्ली, उसदी लीर निं कीती मैली। ओह् रेहा म्हेशां पाक पवित्तर, क्या सखी साजन, नेईं अड़ी चरित्तर। क्या बात है। बस नारी उप्पर इ'यै कविता हियां। ते अगर इक होर बोलनी? हां, हां, बोलो ना तुस, हल्ली तुं'दा टाइम ऐ। अच्छा, अच्छा सर, ठीक ऐ। एह् में ग्रां दे बारे च लिखी ही सर, ते एह् सनानी आं तुसें अपने ग्रां दे बारे च। खिल्लरी दी खुशबू धुफे दी थाह्रें थाह्रें, खिल्लरी दी खुशबू धुफे दी थाह्रें थाह्रें, चंडी मां दा बास उच्चे उच्चे प्हाड़ें, जड़ियें बूटियें दी बाशना मनमोह्नी, इ'यै नेही थाह्र कुतै नेईं होनी। उगली पुगली दी हर थां लब्भै, ममता दी मूरत मेरी चंडी मां लब्भै। पूरियां करदी मनौतां मेरी मां, ओह् कदें मन ते आयां मेरे ग्रां। ढलै बरसांत दुआरचू चढ़ी जान धारें, रौनकां गै रौनकां फ्ही रुआरें ते पारें। बच्छुएं बछरेटुएं दे दिन फिरी औंदे, कूलें शा खलासी खु'ल्ला घाऽ चरी खंदे। पाले दियां टौरां, बकरालें दे डेरे, कन्नै कन्नै गुज्जरें दे रैह्न बसेरे। दुद्धे दनाले दी गंगा बगै धारें, नंद गै नंद फ्ही संगारें ते बारें। ते अग्गें गुज्जरिया दा इक दक्ख ऐ। बिठला दी टाह्ली भन्नी बिन्ना बनांदी, सिरै पर गुज्जरी गागर टकांदी। गागरै च छाह् कन्नै बतरोड़ भरी दी, बल्लें बल्लें गुज्जरी ग्रां फेरा पांदी। केरियै रा ढलदी, केरियै रा ढलदी चुगदी कसरोड़, दाने दे बदलै दिंदी बतरोड़। मसां मसां गुज्जरी पुजदी ग्रां, दाने मन मंगदी बतरोड़ दिंदी पा। अड़ी मन गुज्जरी गलै पौंदी फाह्, खानी होऐ बतरोड़ कोई करै केह् पुआऽ। देने पौंदे दाने उसी जिन्ने ओह् चाह्, ओह् कदें मन ते आयां मेरे ग्रां। ते अग्गें बेबे दा दक्ख ऐ। भ्यागा उठी सवेला बेबे, भ्यागा उठी सवेला बेबे, छाह् छोलै शलांटुए च, मधानियें दी ऐ छेड़ा सारें गी बझालै। सजरा मद्धरा मट्ठा सराएं च परतै, चोपड़ी दे पैड़ू कटोरे च संभालै। जोड़ी जाड़ी बसाठियां, अग्ग बालै चु'ल्ली, घ्योर मंडे ते फ्ही चरोले बी बना। ध्याड़ी भर क्यारुएं ते बाड़ुएं दा कम्म, कुतै मर्चें दी पनीरी, कुतै बीन पनीरा। रात पवै बेबे चरखा लै डाही, दीपके दिया लो चूनियां बना। तंदू कन्नै सुखने कत्तै अनगिने, ते त्रौकले दी पैंगी ने तजर्बे सखा। माली कन्नै जोड़ै जिंदगी दे सार, माली कन्नै जोड़ै जिंदगी दे सार। त्रुट्टै जिसलै माल झट्ट जोड़ उसगी पा। बेबे दे बारै केह् केह् सनां, ओह् कदें मन ते आयां मेरे ग्रां। धन्नवाद। बहुत खूब। बहुत अच्छा। बहुत अच्छा। बहुत बहुत शुक्रिया। और रितु जी, तुसें नंद बन्नी ओड़ेआ। ऐसे शब्द और ऐसी डोगरी भाशा, उं'दे जनेह् कवि होन तां कोई खतरा नहीं है भाशा गी। भाशा बहुत सुरक्षित है। हून अगर इजाजत होऐ तां में अपनी कविता होर तुं'दे सामने पेश करां। जरूर, जरूर। अज्ज कविता परानी ऐ, पर very close to my heart। ते अज्ज में तुसें ओह् कविता लगी आं सनान, जेह्दी औंगल पकड़ियै में राश्ट्री सतह पर, जिस कविता दी औंगल पकड़ियै में अपने देसै दे बक्ख-बक्ख राज्यें च गेई। और मेद करनी आं जे तुसें गी पसंद औग। ते अज्ज एह् कविता में तां तुसें गी सना करनी आं की जे अज्ज जिसलै अस महिला सशक्तिकरण दी गल्ल करने आं और दिक्खने आं जे अज्ज महिला दा केह् स्थान ऐ समाज च और महिला ने कि'यां अपने आस्तै इक, how she has carved out a niche। और एह्दा कंपैरिजन करने आं अस उस जमाने कन्नै कि उस जमाने दी महिला, केह् होंदा हा, शिलाबैंती बनाइयै जां फ्ही देह्री बनाइयै उ'नेंगी पूजेआ जंदा हा। पर शायद उं'दे गै जेह्ड़े बलिदान हे, उ'नें गै बत्त पद्धरी कीती साढ़े आस्तै जे अज्ज अस खु'ल्ली ब्हा च साह् लेई सका ने आं। एह् कविता दा शीर्षक ऐ बुआ दी देह्री। बुआ रानी कुआलदे हे सब्भै, बुआ रानी कुआलदे हे सब्भै, अल्लड़ बरेस रूप सन्हाका, गोरा चिट्टा चन्न मुहांदरा, काली अक्खीं सुरमा फबदा, पैरें बिच पंजेबां नेईं हियां, फ्ही बी टुरदी छन छन करदी, खिड़-खिड़ हसदी, नचदी, त्रपदी, मावां लद्दी लाडो रानी, भाइयें दी ही भैन नमानी। मूंह् नेईं रेह् बापू ने पुच्छेआ, बहुत शुक्रिया। मूंह् नेईं रेह् बापू ने पुच्छेआ, नग्गर बुआ जा में करना, केह् लेई आवां तेरे लेई? सुत्त नींदरी बोली बुआ, कक्कड़ियां बापू। संञा बापू परती आए, घोड़े दी टाप सनोची जिसलै, कनसो लेई बुआ द्रौड़ी बेह्ड़ै। मां, मां, बापू आई गे, आई गे न बापू। दस्सो बापू केह् लेई आए? बुशका उ'नें खोह्ली टकाया, बेह्ड़ै कक्कड़ियें दा ढेर लाया। आप रशें च बुआ बैठी, कक्कड़ी इक-इक ताली दिक्खी, पुट्ठी सिद्धी करियै घोखी, आखो तैह्कीकात करै दी। एह् नेईं शैल बापू, इब्बी नेईं, एह्की बी नेईं। नेईं ऐ शैल ओह्की बी, नग्गरै दा तुस केह् लेई आए? कक्कड़ी इक बी नेईं ऐ शैल, चली अ'ऊं सुट्टन सब्भै गै। बापू पेई गेआ डूंह्गियें सोचें, बापू पेई गेआ डूंह्गियें सोचें, कक्कड़ी कोई परसिंद निं आई। इन्न ते पक्क गै नक्क बढाना, राजें दी पग्गै दाग लाना। अज्ज कक्कड़ियां निं करै पसिंद, कल गैंत कदूं परसिंद ऐ? अग्गें पिच्छें किश नेईं आया। बापू ने फ्ही दगा कमाया, अंदर बारें कोठी शा ओह् लेई अपनी तलवार आया। बुआ, बुआ, गज्जेआ आई, कप्पी पलै च मुंडी लुआई। मां आई, रोई, करलाई, एह् केह् कीती पाप कमाई, कक्कड़ियें पिच्छें धी गुआई। बाबुल गी, वाह, वाह, वाह। बहुत शुक्रिया, बहुत शुक्रिया। बाबुल गी फ्ही समझै आई, टक्करां मारी थाएं थाएं, रोया फ्ही ओह् टाएं टाएं। ग्रां च बड़दे खब्बै पासै, लौड़ा। ग्रां च बड़दे खब्बै पासै, उच्ची प्हाड़ी रुक्खें मझाटै, आद कदीमी शा बी पैह्लें, बुआ बसदी अपने हत्थै। चकुंडी ओह्दी सोह्नी बनकै, चन्न मुहांदरा नेईं ऐ रेह्दा, शिलाबैंती बनियै बैठी, बुआ शा होई बुआ नेईं। बोलदी नेईं कुसकदी, बोलदी नेईं कुसकदी ओह्, नचदी नेईं त्रपदी ओह्, खिड़खिड़ हसदी बी नेईं। चुप चबीती रीझें दिखदी, हत्थें दौनें सीस लटांदी, बीरें अपने दी संतति दिखदी, फलदे फुलदे ओह्। शिला नेईं ओह्, शिला नेईं ओह्, त्रुक त्रुक करदी बुआ मेरी। अक्खीं अत्थरू न अज्ज बी ओह्दी, खबरै कैह्दी न्यालप उसगी। ओह्दी अक्खीं अक्खां पाइयै, जबरें अत्थरूं पिच्छें ढाइयै, ओह्दे हत्थें हत्थ छुआइयै, बुआ कुआलेआ लाड लड़ाइयै। बाज सनोची थक्की हुट्टी, बाज सनोची थक्की हुट्टी, बच्चा, अ'ऊं थक्की गेई आं। अक्खीं मेरियां पक्की गेइयां, बो अजें तक्कर नेईं गौड़ेआ कोई, पर सिंधै आह्ली कक्कड़ी निं थ्होई। क्या बात, क्या बात है, क्या बात। वाह, वाह। बहुत अच्छा। ऐ सर मेरा टाइम? हाँ, हाँ, है। लम्मी ही कविता, अगर आखदे ते मैं बस अग्गें चली जां। नहीं, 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 सनाओ। ठीक है। मेरी अगली कविता, it explains the life cycle of a woman from the day she's born and from the day she dies. एह्दे बारे च ऐ, मुक्ति। मौरी दी कुक्ख, कुक्खै च दीया, दीये च में। मौरी दी कुक्ख, कुक्खै च दीया, दीये च में। दीये च में, में कुत्थों आई? चन्नै शटल तुंदे नै। पूजा दी चौकी, चौकी र दीया, दीये च में। वाह, वाह। पूजा दी चौकी, चौकी र दीया, दीये च में। दीये च में, में कुत्थों आई? पाया उ'नें, आ में जिंदी चाई। तुलसी चकुंडै, तुलसी चकुंडै, चकुंडे र दीया, दीये च में। दीये च में, कु'न मिगी पाया? मापें जेह्दे मिगी लड़ लाया। हुन दिक्खेओ, पिंडें दा थाल, पिंडें दा थाल, थालै च दीया, दीये च में। दीये च में। बहुत शुक्रिया जी। पिंडें दा थाल, थालै च दीया, दीये च में। दीये च में, कु'न मिगी पाया? पाया ऐ उ'न, ऐ जो मेरा जाया। किच्चर में दीएं दे घमकेरे खाने, किच्चर में दीएं दे घमकेरे खाने, किच्चर में राहें दे कंडे न गाने, किच्चर में लावें च हड्ड गलाने, किच्चर में हिरखै दे मोर नचाने, किच्चर में दीएं सरबस लटाने। वाह, वाह। कदूं सूरजै नै में, बहुत शुक्रिया। कदूं सूरजै नै में चन्नै नै रलना, कदूं मेरे जुस्से नै कण कण घलना, कदूं जल कण होइयै चन्हां च तरना। बहुत शुक्रिया। वाह, वाह। कदूं सूरजै नै में चन्नै नै रलना, कदूं मेरे जुस्से नै कण कण घलना, कदूं जल कण होइयै चन्हां च तरना, कदूं खीरी बारी में धरतै 'र मरना, कदूं खीरी बारी धरतै 'र मरना। वाह। बहुत अच्छा। वाह, वाह। क्या बात है प्रोमिला जी। बहुत अच्छा, बहुत अच्छा। सुंदर कविता, बहुत सुंदर। बहुत सुंदर। बहुत शुक्रिया सर। हुन अस अग्गें बधाने आं अपनी काव्य गोश्ठी। मेरी बारी आई है। हां जी दीदी, में हुन बड़े गै प्यार और बहुत मान इज्जत कन्नै सादा देआ करनी आं डाक्टर चंचल भसीन होरें। डाक्टर चंचल भसीन, जि'यां कि में पैह्लें सनाया तुसें गी, सीनियर लैक्चरर न स्कूली शिक्षा विभाग च, डोगरी दियां सीनियर लैक्चरर न। इ'नें उपन्यास पर बहुत कम्म कीते दा ऐ। इं'दे पीएचडी दा जेह्ड़ा सब्जैक्ट हा, और इं'दी इक कताब बी ऐ उपन्यासें पर। और एह्दे अलावा इ'नें हाल च गै हिंदी निदेशालय आसेआ अनुवाद कीते, उत्कृष्ट अनुवाद कीते पुरस्कार प्राप्त होआ। क्या बात, और क्या बात। बहुत अच्छा लिखदियां न। एह्दे बारे च में तुसें नेईं आखना, तुस आपूं इं'दी कविता सुनो और इजाजत। डाक्टर चंचल भसीन। शुक्रिया प्रोमिला जी। पैह्ले ते सभनें गी मेरी तरफा वुमेन्स डे उप्पर बड़ी बड़ी मुबारक ऐ। और अज्ज जेह्ड़ी में कविता पढ़न जा रही आं, वैसे पुरानी गै ऐ ते है एह् वुमेन उप्पर गै। दिक्खने आं कि पसंद आग तुसें गी। कविता दा नांऽ ऐ हौसला। बहुत अच्छा। हून दिखदी निं कुसै दे हत्थें गी, हून दिखदी निं कुसै दे हत्थें गी, हून कारें दी बांदी नेईं। क्या बात है। हून दिखदी निं कुसै दे हत्थें गी, हून कारें दी बांदी नेईं। जेह्ड़ी बन्होई जा खुंडै, हून गजदी ऐ, छाती ऐ नचदी ऐ। वाह। क्या बात, क्या बात। हून गजदी ऐ, छाती ऐ नचदी ऐ, उठदी ऐ गासा। वाह। धरदी ऐ चन्ने तारें पैर, धरदी ऐ चन्ने तारें पैर, गंढी बनदी नेईं हून कुसै गी। हून गजदी ऐ, छाती ऐ नचदी ऐ, उठदी ऐ गासा, धरदी ऐ चन्नें तारें पैर, गंढी बनदी निं हून कुसै गी। पढ़दी गुढ़दी ऐ, अग्गें टुरदी ऐ। पढ़दी गुढ़दी ऐ, अग्गें टुरदी ऐ, मुड़ी पिच्छै दिखदी नेईं, हत्थ अड़दी नेईं। करदी ऐ हीले हून लक्ष्मी, सरस्वती, शारदा बी आपूं। हून लक्ष्मी, सरस्वती, शारदा बी आपूं, पढ़ी लिखी होई गेई सुरखरू। मनै च रखदी ऐ मेदां ते आसां, मनै च रखदी ऐ मेदां ते आसां, अपनी मेह्नतू दा मुल्ल ऐ पुआंदी, इस करी हर खेतरै च अब्बल ऐ औंदी। बहुत खूब। इस करी हर खेतरै च अब्बल ऐ आंदी, तत्थें दी भाशा ऐ बोलदी, दुखड़े निं कुसै अग्गै फरोलदी। तत्थें दी भाशा ऐ बोलदी, दुखड़े निं कुसै अग्गै फरोलदी। इन्न सिक्खी लेआ जीने दा सार, जे पढ़ने लिखने कन्नै गै होना ऐ पार। क्या बात, बहुत खूब। अच्छा, अगली कविता मेरी अक्खर। हां जी। कविता दा शीर्षक ऐ अक्खर। बचपन दी गलियें चा झांकदे झट चेता आई जंदा ऐ द'ऊं कमरें आह्ला स्कूल। बचपन दी गलियें चा झांकदे झट चेता आई जंदा ऐ द'ऊं कमरें आह्ला स्कूल, जित्थै माऊ दा हत्थ फड़ियै ओह्दी निग्गर अक्खियें च अक्खर। गलियें चा झांकदे झट चेता आई जंदा ऐ द'ऊं कमरें आह्ला स्कूल, जित्थै माऊ दा हत्थ फड़ियै पैर रक्खेआ हा, ओह्दी निग्गर अक्खियें च अक्खर कठेरने दी ही ललक। जिसी पूरना चांह्दी ही, ओह् मेरी अक्खियें कन्नै दिक्खना चांह्दी ही, ओह् आह्ली लोऽ जिस कन्नै सब चटैन होई जंदा ऐ, अक्खरें दे मैह्ने लगदे न समझोन। एह् ही मेरी छोटी जेही कविता। अग्गें सनाई सकनी आं? हां जी। जी, स्वागत। ठीक ऐ। जी, जी, सनाओ। अग्गें मेरी कविता दा शीर्षक ऐ जिंदगी। जिंदगी बी इक अजीब क्हानी, हां, जिंदगी इक अजीब क्हानी ऐ, कुसै लेई रानी ते कुसै लेई घानी ऐ। नित रोज इसदी, नित रोज दसदी अपने रंग, नित रोज दसदी एह् अपने गै रंग। करी करी हीले इसी रोज मनाने, रुस्सी बौंह्दी जि'यां निक्के ञ्याणे। माह्नू गी बनाया इन्न निरा मशीन ऐ, माह्नू गी बनाया इन्न निरा मशीन ऐ, फ्ही बी निं औंदा कदें इसगी यकीन ऐ। सारी उमर करांदी एह् साढ़े शा चाकरी, सारी उमर करांदी एह् साढ़े शा चाकरी, हुकम चलांदी बनी साढ़े पर लाकड़ी। मन्नेआ जे जिंदगी दा इ'यै दस्तूर ऐ, जो आवै जि'यां आवै उ'आं गै मंजूर ऐ। शुक्रिया। वाह। बहुत बहुत धन्यवाद दीदी। और तुसें सुनिया, thank U. बहुत मजा आया। और क्या बात। हून में बड़े मान्नै नै सद्दा करनी आं विजया ठाकुर होरें गी। विजया ठाकुर, जि'यां में पैह्लें आखेआ कि State Council of Educational Research and Training च असिस्टेंट प्रोफेसर दे औह्दे पर कार्यरत न। इ'नेंगी राश्ट्री सतह दा बेस्ट टीचर अवार्ड बी मिली चुके दा। और कविता दी गल्ल करचै, इक कविता संग्रह कीजे, और जिसलै सुरबद्ध, जिसलै गांदियां न अपनी कविता, ते उसलै समां बज्झी जंदा ऐ। और कुसै बी कवि गोश्ठी च इंदी मौजूदगी इस गल्लै दा प्रमाण पैह्लें गै होई जंदा ऐ जे ओह् कवि गोश्ठी किन्नी सफल रौह्नी। दीदी, में बहुत मान और प्यार कन्नै तुसें गी सादा देआ करनी। बहुत बहुत शुक्रिया प्रमिला जी। जि'यां तुस कुआलदियां हो ना, बंदे दा हौसला पैह्लें गै फंग लगी जंदे, बंदा उड्डन लगी पौंदा। क्या बात। बहुत तुसें गी, एह् साढ़े लेई मान दी गल्ल ऐ कि अस तुं'दे कन्नै इत्थै बैठे दे आं। बहुत बहुत शुक्रिया, बहुत बहुत शुक्रिया। सारें गी अज्ज दे ध्याड़े दी बड़ी बड़ी मुबारक। हां, में थोह्ड़ा जेहा, की जे थोह्ड़ा बड़ी गल्ल होई ना, ते हून चलो थोह्ड़ी अंदर दी खबर लान्ने आं। बाहर दी गल्लां बड़ियां होइयां। मेरी बड़ी पसंदीदा इक रचना ऐ, में थुआढ़े कन्नै सांझा करनी, ते में मतियां कविता नेईं सनागी, इक्कै सनागी, ते टाइम नेईं लग्गी होंदा। जिस घट में दिया बलदा, उज्जल करै चपासी। क्या बात। वाह, वाह। घट मेदी दीया बलदा, उज्जल करै चपासी। उस घट चंदरी खुदराइयै, डंगी जा दुआसी। क्या बात है। इस घट कुण जो उच्चे पर्वत, गास भले फरलांगे। इस घट कुण जो उच्चे पर्वत, गास भले फरलांगे। ओ कुण जो मन निक्का करियै, अत्थरुएं गी आंबै। दब्बी चुंझ सुआके फंघे, जिस घट हंसा रोंदा। वाह। दब्बी चुंझ सुआके फंघे, जिस घट हंसा रोंदा। उस घट कुण जो थार कथारे मुक्ति तुपदा रोंदा। वाह। अनगिनते तालें ते सत्त सुरें दा जिस घट वासा। अनगिनते तालें ते सत्त सुरें दा जिस घट वासा। उस घट कुण जो ताल बेताला नच्चै करै तमाशा। जिस घट कोमल भाव भरोचे फुल्ल गीतें दे खिड़दे। वाह। घट कोमल भाव भरोचे फुल्ल गीतें दे खिड़दे। उस घट कुदरा भाव जांगली छड़की भड़की भिड़दे। वाह, वाह, वाह। जिस घट नंद लुआरे पेदा हिरख धड़कने धड़कै। जिस घट नंद लुआरे पेदा हिरख धड़कने धड़कै। उस घट कुण शतूना ऐ जो नेईं मन्नै नेईं चक्कै। वाह। लैह्री बैह्री हिरखी दरेआ जिस घट कदें निं सुकदा। लैह्री बैह्री हिरखी दरेआ जिस घट कदें निं सुकदा। उस घट कुण जो निग्घ भरोचे सरबंधें गी तुपदा। कुण जो ज़ैह्नी सफर च रौंह्दा भेत दना निं खोह्लै। वाह। ओ कुण जो नित राड़ बड़ारे करदे दना निं डोलै। वाह। खुशी दुआसी ठगदी कुसगी, कुण जो करै सबीलां। वाह। खुशी दुआसी ठगदी कुसगी, कुण जो करै सबीलां। कुण कुसगी परमाने खातर घड़दा रवै दलीलां। क्या बात। अक्खी मीटी लाई समाधां, कुण कुसगी ऐ तुपदा। वाह। अक्खी मीटी लाई समाधां, कुण कुसगी ऐ तुपदा। कुण पसोंदा जन्म दिनै पर, कुण हर पलै मुकदा। अक्खी मीटी लाई समाधां, कुण कुसगी ऐ तुपदा। कुण पसोंदा जन्म दिनै पर, कुण हर ब'रे पे मुकदा। वाह, कुण वाह। जो ज़ैह्नी सफर च रौंह्दा, भेत दना निं खोह्लै। कुण कुसगी परमाने खातर घड़दा रवै दलीलां। कुण कुसगी परमाने खातर घड़दा रवै दलीलां। वाह, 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 वाह। बहुत खूब। और सुनाओ ना। होर सुनाओ। हाँ, होर सुनाओ। सनानी मेरी मनपसंद, पसंदीदा दो चार धुनां। बहुत खूब। एह् दो सखियां, क्या बात। बड़ियां सखियां, एह् दो सखियां, बड़ियां सखियां, भेत दिलें दे एह् दस्सी देन अक्खियां। वाह जी वाह। बहुत। दस्सी दे न अक्खियां, मिट्ठियां कौड़ियां। वाह, वाह। मतियां थोड़ियां, मिट्ठियां कौड़ियां, मतियां थोड़ियां। जीवन बत्तै पर सभनें गी बोड़ियां। वाह, वाह, वाह। वाह विजया जी, वाह। सभनें गी बोड़ियां। बहुत खूब, जीवन बहुत। बत्तै पर सभनें गी बोड़ियां। बहुत बहुत धन्यवाद सर, बहुत बहुत धन्यवाद। वाह, वाह। बहुत बहुत शुक्रिया दी। वाह, वाह, वाह। बहुत मजा आया। और हमेशा जिसलै पता लगदा कि तुस काव्य गोष्ठी च अस बी तुंदे कन्नै आं, तो बहुत, मतलब, we look forward कि असें अज्ज बड़ा अच्छा सुनना है और मजा आई गेआ। बहुत। Thank you. क्या बात, क्या बात। Thank you. हून में जि'नेंगी सद्दन जा करनी आं, ओह्, में अग्गें बी इ'नेंगी इ'यां गै आखनी आं कि ओह् चढ़दे सूरज दी रश्म, उषा किरण। वाह। सत्त कताबां न और शख्सियत च इन्नी सादगी ऐ, इन्ना प्रेम लांदियां न, इन्नियां खूबसूरत न। सत्त कताबां कविताएं दियां, गीतें दियां। और में इ'नेंगी शैल आखेआ ते एह् हस्सा करनियां। दीदी, एह् में बिल्कुल सच्च आखेआ जे। और कताबां जेह्ड़ियां न, ओह् मूलतः में आखां ते ओह् महिला गी केंद्र च रक्खियै गै लिखी गेदियां न। उं'दियां कविता और गीत, प्रकृति दा बहुत चित्रण, बहुत अच्छा चित्रण ऐ। एह्दे अलावा इं'दे गीतें दियां सीडीज बी मार्केट च उपलब्ध न। और इक गीत जेह्ड़ा बहुत ज्यादा पॉपुलर होआ, कुत्थें गेइयां मां मेरे हिस्से दियां लोरियां। ते में बहुत गै प्यार, इज्जत और मान कन्नै तुसेंगी सादा देआ करनी आं, उषा किरण दीदी। तुस आओ ते मता मता धन्यवाद प्रमिला जी, मता मता शुक्रिया। मेरी कविता ऐ जी, मेरे देशै गी केह् होई गेआ? जी। कुतै लफाफे च बच्चे गी कां कुत्ते नोचा दे, कुतै लफाफे च बच्चे गी कां कुत्ते नोचा दे, इस दा अंजाम लोको की नेईं तुस सोचा दे? अजें अक्खीं बी नेईं खु'ल्लियां, वा खाई गेइयां प्युल्लियां। कुतै अनजम्मेआ भ्रूण ऐ, ओह्दा कालजा भ्रूण ऐ, कुसै भिक्ख मंगनियें दी भावनाएं दा कीता कुसै खून ऐ। कलयुगै गुआले डेह्ले न, एह् लोक किन्ने बेह्ले न, एह् अधर्मी न, कुकर्मी न, अश्कै सप्पै दी बर्मी न। कोई झाड़ियें च सुट्टेआ, कोई बाड़ियें च सुट्टेआ, कोई टल्ली च लपेटेआ, कोई लफाफे च लपेटेआ। उस बी ते लैने साह् हे, की साहें गी समेटेआ। एह् कुस भैड़े दा पाप ऐ, उसी लग्गना मड़ो शाप ऐ। ओह् बच्चा निर्दोष ऐ, ओह् बच्चा निर्दोष ऐ, सब तुं'दा गै ते दोष ऐ। ओह् बच्चा निर्दोष ऐ, सब तुं'दा गै ते दोष ऐ। अंजाम पौना भुगतना, प्रभु ने जेल्लै जुट्टना, की खिच्चेआ ओह्दे साहें गी, हुन भुगतो ओह्दी आहें गी। जो देई जन्म न सुटदियां, लानत ऐ नेही माएं गी, लानत ऐ नेही माएं गी। अपने जिगर दे टुकड़े गी ओह् सुट्टन कुत्ते काएं गी। कुतै जींदे बच्चे गी दब्बा दे, ओह् बाह्रा भोले लब्भा दे। कुतै बिजन मुंडी दी लोथ ऐ, कुतै लत्त बांह् टुक्की ऐ। ओह् किन्ने अपराध करा दा, बेचियै शर्म उक्की ऐ। लहुए दी नदी बगा दी, पानी दी नदी सुक्की ऐ। एह् उसदी कारगुजारी ऐ, ओह् ध्यू दा बलात्कारी ऐ। उसदी अपनी गै करतूत काली ऐ, केह् करनी मड़ो नेह् प्यो नै, ध्यू दी रखवाली ऐ। सुनियै उब्भरदे सरकंडे न, एह् लोक किन्ने गंदे न। लानत ऐ नेह् लोकें गी, किन्ने गंदे इं'दे धंदे न। कुतै लटोआ दी इज्जत भनेई दी, करतूत मामे दी कनेही जी, मुंहै पर कालख मला दा, फेरियै रिश्तें दी जेही तेही जी। हर माह्नू अज्ज लाचार ऐ, मैंह्गाई दा शकार ऐ, चबक्खै हाहाकार ऐ, चबक्खै भ्रष्टाचार ऐ। भ्रष्टाचारी बद्ध न, मका देओ हद्द न, मका देओ हद्द न। ईमानदार लटोआ दे, अंदरो अंदरी घटोआ दे। दूशत होई ब्हा ऐ, चबक्खै दिक्खो त्राह् ऐ, पापै दे भड़ांबे बला दे, पुन्न लुप्त होई गेआ, काली डरौनी रात ऐ, सवेरा बरदोई गेआ। अपने गै ला दे कैंचियां, दस्सियै खड़पैंचियां, गरीबें गी डरा दे, लेइयै कुहाड़ियां गैंतियां। धियां भैनां त्राह् दियां, शर्मै दे मारे मरा दियां, बलात्कारी हस्सा दे, उं'दे गै मौजू कस्सा दे। भरी आह्नन कि'यां गागरू, रस्तै लटोंदी ऐ आबरू। चंगा भला देश हा, इस देशै गी केह् होई गेआ? चंगा भला देश हा, इस देशै गी केह् होई गेआ? कि देश मेरा नजरोई गेआ, कि देश मेरा नजरोई गेआ, कि देश मेरा नजरोई गेआ। अगली कविता जी, धन्नवाद, धन्नवाद जी। अगली कविता ऐ जी, पत्त धियें दी रक्ख मेरे दाता। पत्त धियें दी रक्ख मेरे दाता, धियां सुक्खें सांदें घर परतोन। कुसै दामिनी, कुसै दिशा आंगर, मुड़दे कुसै दे निं खज्जल होन, मुड़दे कुसै दे बी खज्जल निं होन। हर बेल्लै धुक धुकी लग्गी दी रौंह्दी, हर बेल्लै धुक धुकी लग्गी दी रौंह्दी, धी जिसले तक्कर निं घर परतोंदी। धूड़ मधूड़े दमाकें आह्ले कुसलै इज्जतू दा करी देन न्हौन। कुसै दामिनी, कुसै दिशा दे आंगर, मुड़दे कुसै दे बी खज्जल निं होन। जोकी कोयल निं दिंदे चैह्कन, जोकी कोयल निं दिंदे चैह्कन, अंदरो अंदरी धियां सैह्कन, फुल्ल बनियै कि'यां कलियां मैह्कन, दूशत होई गेई पौन। कुसै दामिनी, कुसै दिशा दे आंगर, मुड़दे कुसै दे बी खज्जल निं होन। भुल्ली गेइयां ओह् धुम धड़क्का, भुल्ली गेइयां ओह् धुम धड़क्का, रस्ते च राक्षस बैठे तक्का, अब्बरें पानियें मां रोंदी ऐ, नैनें च ब'रदा ऐ सौन। कुसै दामिनी, कुसै दिशा दे आंगर, मुड़दे बी खज्जल कुसै दे निं होन। कुसै दामिनी, कुसै दिशा दे आंगर, मुड़दे कुसै दे बी खज्जल निं होन। करियै आसां फीते फीते, दुश्टें मुड़दे खज्जल कीते। उच्चर केह् महिला दिवस मनाना, जिच्चर मरोड़ी निं जाग इं'दी धौन। कुसै दामिनी, कुसै दिशा दे आंगर, मुड़दे बी कुसै दे खज्जल निं होन। पत्त धियें दी रक्ख मेरे दाता, धियां सुक्खें सांदें घर परतोन। कुसै दामिनी, कुसै दिशा आंगर, मुड़दे कुसै दे बी खज्जल निं होन, मुड़दे कुसै दे बी खज्जल निं होन। क्या बात, वाह, वाह। क्या बात, बहुत, बहुत। धन्नवाद। मेरी निक्की नेही इक कविता गीत ऐ जी। खु'ल्ली गे न भित्तलू ते खु'ल्ली गेइयां बारियां, खु'ल्ली गे न भित्तलू, खु'ल्ली गेइयां बारियां, मनै दी ओह् चिड़ियो भरो उच्चियां डुआरियां, मनै दी ओह् चिड़ियो भरो उच्चियां डुआरियां। किन्ना चिर मोइयो पिंजरे च रेहियां, किन्ना चिर मोइयो पिंजरे च रेहियां, मनै दियां सद्धरां मनै च रेहियां। तुं'दे लेई खु'ल्लियां ने हिरखी पटारियां, तुं'दे लेई खु'ल्लियां ने हिरखी पटारियां, मनै दी ओह् चिड़ियो भरो उच्चियां डुआरियां। निम्मो झान गास सद्दै ताईं फेरा पाएओ, निम्मो झान गास सद्दै ताईं फेरा पाएओ, सुन्नै सुन्नै बेह्ड़ै तुस रौनकां लाएओ। मेदें आह्ला गिल्लू इत्थै मारै किलकारियां, मनै दी ओह् चिड़ियो भरो उच्चियां डुआरियां। चुर चुर, धन्नवाद। चुर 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 सुनदी ऐ दादी, चुर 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 सुनदी ऐ दादी, किन्नी जरूरी ऐ मड़ेओ आजादी, किन्नी जरूरी ऐ मड़ेओ आजादी। घुटी घुटी रेहियां सारी उम्र बचारियां, घुटी घुटी रेहियां सारी उम्र बचारियां, मनै दी ओह् चिड़ियो भरो उच्चियां डुआरियां। खु'ल्ली गे न भित्तलू ते खु'ल्ली गेइयां बारियां, मनै दी ओह् चिड़ियो भरो उच्चियां डुआरियां, मनै दी ओह् चिड़ियो भरो उच्चियां डुआरियां। नमस्कार। होर बस होई गेआ ना टाइम? जी, बहुत खूब, बहुत जी, धन्नवाद। बहुत खूब उषा दी, बहुत बहुत धन्नवाद तुंदा। धन्नवाद, हिरखै कन्नै धन्नवाद। हून में बहुत मान और इज्जत कन्नै, क्या बात है, करनी आं मानजोग शशि पादा दी होरें गी। शशि पादा होर जम्मू च गै पैदा होए, जम्मू च गै पलियां बढ़ियां, पढ़ाई बी जम्मू च होई, ब्याह् बी जम्मू च होआ। इसलै वर्जीनिया च र'वा करदियां न और सच्च आखां ते डोगरी, डुग्गर संस्कृति दियां संवाहक न। इ'नें वर्जीनिया च बी इक हारा जम्मू बसाए दा ऐ, क्योंकि प्रमिला जी, इक मिनट ठैह्रेओ। तुं'दी आवाज घट्ट। अच्छा, ठीक ऐ, ठीक ऐ, हून बोलो। आवाज घटी गेई कुछ। मेरी आवाज नहीं? आवाज घटी दी ऐ। हां, हून बोलो। हां, हून ठीक ऐ। आवाज आ दी? हून आई ऐ। दोबारा बोलो। ठीक ऐ, ओके। में बड़े गै मान कन्नै सद्दा करनी आं शशिपादा दीदी गी। शशिपादा होर, जि'यां कि में पैह्लें आखेआ जे पलियां बड़ियां पैदा होइयां जम्मू च, और इत्थें गै इं'दी पढ़ाई होई, इत्थें गै ब्याह् बी होआ। इसलै वर्जीनिया च र'वा करदियां न और इक हिंदी भाशा दा इक सशक्त हस्ताक्षर न। विश्व दुनिया भरै च अपने कविताएं दा लोहा मनवाई चुकी दियां न और दुनिया दे बड़े सारे हिस्सें च अपनियां कवितां पढ़ी चुकी दियां न और बहुत मान सम्मान और पुरस्कारें कन्नै इ'नेंगी नवाजेआ गेदा ऐ। में एह्कड़ी गल्ल, पता निं हून तुसेंगी सनोची, में परतियै आखां कि डुग्गर संस्कृति दियां स्हेई मैह्ने च संवाहक न। वर्जीनिया च इ'नें इक निक्का हारा जम्मू बसाए दा ऐ, जित्थै में इं'दा कोई इंटरव्यू सुनेआ हा, जित्थै इ'नें आखेआ हा कि अस जिसलै बी कोई समारोह होंदा ऐ, उत्सव होंदा ऐ, ते अस उत्थै किट्ठे मिलियै मनाने आं, ते राजमा, चौल, दाल, अम्बल, और जिन्ने बी घ्यूर, जिन्ने बी डोगरा साढ़े क्यूजीन ऐ, डोगरा फूड, ओह् उत्थै बनांदियां न, और उत्थै मतलब सारे मिली जुलियै खंदे न। इंदियां कवितां ज्यादातर, में जि'यां आखेआ कि हिंदी च न, और विश्व भरै च अपनी कविताएं दा लोहा मनवाई चुकी दियां न। एह्दे अलावा लेख बी लिखदियां न। अजें हाल च गै में फेसबुक उप्पर इ'नें महाशिवरात्रि दे मौके पर जम्मू दे जंगम जोगी, बहुत ही अच्छा लग्गेआ। और कुसै बचपन च जंगम मिगी बी बड़ा प्रभावित करदे हे, और में ओह्दे कन्नै अपना, मिगी लग्गा दा हा कि जि'यां मेरी गै गल्ल कीती ऐ तुसें, और बहुत अच्छा लग्गेआ मिगी। दो कताबां न क्हानियें दियां, और चूंकि वीर सैनिकें कन्नै काफी इं'दा ओह् ऐ, और वीर सैनिकें आस्तै इ'नें बहुत कम्म कीते दा ऐ। उं'दियां जेह्ड़ियां, उं'दे बलिदानें दियां क्हानियां न, उं'दियां जेह्ड़ियां इंटरनल स्टोरीज न, ओह् इ'नें दुनिया दे सामनै रक्खियां। शौर्य गाथाएं, एह् बी हिंदी च ऐ, ते निर्भीक योद्धाओं की कहानियां। में तुं'दे गै कविता दे दो सतरां पढ़ियै तुसेंगी आमंत्रित करङ। रोकेंगी बाधाएं फिर भी, बांधेंगी विपदाएं फिर भी, नई डगर बनाऊंगी, एकाकी चलती जाऊंगी। मैडम शशिपादा जी, प्लीज। बड़ा बड़ा धन्यवाद प्रमिला जी। और मैं डोगरी संस्था दा ते प्रोफेसर ललित मंगोत्रा हुंदा सब तो पैह्ले धन्यवाद करना चाह्न्नी आं कि मी तुस चेता करदे ओ। जिसलै तुस बाहर रौंह्दे, जम्मुआ दा बाहर रौंह्दे ओ, ते एह् बड़ी बड्डी गल्ल ऐ साढ़े आस्तै कि असें कोई चेता करदा ऐ। और मी मौका दित्ता तुसें सारें दी सुनने गी और अपनी कविता सनाने दी। अंतर्राष्ट्रीय महिला दिवस उप्पर में सारें गी बधाई दिन्नी आं। और एह् पता नहीं एह् महिला दिवस हून की मनाया जंदा, महिला ते वैसे ही सशक्त न। में हमेशा अपने इंटरव्यू च आखनी आं, में अपनी मां गी इन्ने सशक्त दिक्खेआ ऐ, ते मी नहीं लगदा कि उ'नें सशक्तिकरण दी जरूरत ऐ। They are always powerful. और मेरी कविता च थोड़ा जेहा नॉस्टैल्जिया होंदा ऐ, क्योंकि में बाहर रेह्दी आं, ते तुस समझो, बाहर गै रेही आं ब्याह दे बाद, ते तुस समझेओ कि अज्ज जेह्ड़ी में तुसेंगी कविता सनान लगी आं, एह्दे च एह् सारी उ'नें कुड़ियें दी गल्ल ऐ, मनै दी गल्ल ऐ, जेह्ड़ियां जम्मू तो बाहर रौंह्दियां। ते I hope तुस मेरे कन्नै जुड़गे। एह्दा शीर्षक ऐ चेते। चेतें दे पक्खरू ने मारियां डुआरियां, चेते दे पक्खरू ने मारियां डुआरियां, सारतां करांदियां धारां ते अटारियां। एह् चेते दे पक्खरू ने जेल्लै मारियां डुआरियां, सारतां करांदियां। मिगी सारतां करांदियां धारां ते अटारियां। तविया दे कंढे मन बेहियै बसोंदा ऐ। वाह। फिरी तविया दे कंढे मन बेहियै बसोंदा ऐ। शलैपा दिक्खी जम्मुआ दा बड़ा गै पसोंदा ऐ। क्या बात, बहुत खूब। तविया दे कंढे मन बेहियै बसोंदा ऐ। शलैपा दिक्खी जम्मुआ दा बड़ा गै पसोंदा ऐ। धुप्पै ने सुन्ने दियां कौडियां खलारियां। वाह, वाह, वाह। एह् धुप्पै ने सोने दियां कौडियां खलारियां, सारतां करांदियां न धारां ते अटारियां। क्या बात। एह् मंदरें दी घैंटियां जां सुरगे दा गान ऐ? क्या बात। एह् मंदरें दी घैंटियां जां सुरगे दा गान ऐ, ओह् गास छूंह्दी कलसियां नग्गरै दा मान ऐ। वाह। क्या बात। एह् मंदरें दी घैंटियां सुरगे दा गान ऐ, ओह् गास छूंह्दी कलसियां नग्गरै दा मान ऐ। बाबे आह्ली धारा असें नित जोतां बालियां। बाबे आह्ली धारा असें नित जोतां बालियां। सारतां करांदियां न धारां ते अटारियां। क्या बात। अग्गें ऐ। हां जी। दस्सो मना मिट्ठड़े ओ बोल कदें भुलदे? दस्सो मना मिट्ठड़े ओ बोल कदें भुलदे? एह् ब्हाऊ दे फंडूके न, बल्लें बल्लें झुलदे। वाह, वाह, वाह। बहुत। धन्यवाद, बहुत शुक्रिया। एह् दस्सो मना मिट्ठड़े ओ बोल कदें भुलदे? एह् ब्हाऊ दे फंडूके न, एह् बल्लें बल्लें झुलदे। एह् ते पक्कियां नशानियां, एह् ते पक्कियां नशानियां असें कदें निं बिसारियां। वाह। एह् ते पक्कियां नशानियां असें कदें निं बिसारियां। मिगी सारतां करांदियां धारां ते अटारियां। वाह। क्या बात। बहुत। और आखिरी पंक्तियां न। एह् ढेई गेइयां ढक्कियां, पर रूह् नेईं ओह् टुटदी। वाह, वाह, वाह। हून जम्मू च ढक्कियां निं लभदियां ते शैतान। एह् ढेई गेइयां ढक्कियां, पर रूह् नेईं ओह् टुटदी। जन्में दी कत्थ क्हानी दस्सो कदें मुकदी? वाह। क्या बात, क्या बात। शुक्रिया। एह् ढेई गेइयां ढक्कियां, पर रूह् नेईं ओह् टुटदी। जन्में दी कत्थ क्हानी दस्सो कदें मुकदी? वाह। मनै विच रौंह्दियां न, मनै विच रौंह्दियां न हीखियां कुआरियां। वाह, वाह। मनै विच रौंह्दियां न हीखियां कुआरियां, मिगी सारतां करांदियां न धारां ते अटारियां। एह् सारतां करांदियां न धारां ते अटारियां। वाह, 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 वाह। मजा आई गेआ। Thank U. नॉस्टैल्जिया ऐ, में तुसेंगी आखेआ, क्योंकि मिगी लगदा ऐ सारें गी, जेह्ड़ियां बाह्र रौंह्दियां न कुड़ियां, उ'नेंगी चेता आना। शशि जी। जी। एह् बाह्र रौह्ने आह्लें दा गै नॉस्टैल्जिया निं ऐ, एह् जम्मू रौह्ने आह्लें दा बी नॉस्टैल्जिया ऐ जे। जेह्ड़ा पराना जम्मू ऐ ना, जिस जम्मू दी तुस गल्ल करा दियां ओ अपनी कविता च, ओह् जम्मू है निं जे हून इत्थै। जी, जी, जी। इत्थै रौंह्दे होई बी अस हून उस जम्मू च निं ऐ, उस जम्मू दा चेता गै आंदा ऐ। असें बी नॉस्टैल्जिया ऐ जे। बस उ'ऐ गल्ल, तुं'दी गल्ल, मेरी गल्ल, जम्मू दे लोकें दी गल्ल। इक कविता होर सनां, टाइम हां जी, हां जी। हां, प्लीज। अज्ज संझ घरोंदी दिक्खी जा, अज्ज संझ घरोंदी दिक्खी जा, बिंद रात मठोंदी दिक्खी जा। अज्ज संझ घरोंदी दिक्खी जा, बिंद रात मठोंदी दिक्खी जा। मन्नेआ दूर बसेरे न, असें मन्नेआ दूर बसेरे न, एह् जोगी आह्ले फेरे न। ढक्किया रस्ते बल्लें बल्लें, एह् ढक्किया रस्ते बल्लें बल्लें, जरा धुप्प बसोंदी दिक्खी जा। वाह, वाह, वाह। तो क्या बात है, वाह। वाह। धन्यवाद, thank U. ढक्किया रस्ते बल्लें बल्लें, एह् धुप्प बसोंदी दिक्खी जा। दिक्खी जा, वाह। रात मठोंदी दिक्खी जा। रुक्खें रुक्खें दिन ढलेआ, रुक्खें रुक्खें दिन ढलेआ, धारें ओह्ले चन्न चढ़ेआ। एह् रुक्खें रुक्खें दिन ढलेआ, ते धारें ओह्ले चन्न चढ़ेआ। खिड़ खिड़ हसदी कोई चाननी, अज्ज पसौंदी दिक्खी जा। वाह, वाह। एह् खिड़ खिड़ करदी, बहुत बहुत शुक्रिया। कोशिश करनी आं पूरे डोगरे शब्द। खिड़ खिड़ करदी कोई चाननी, अज्ज पसौंदी दिक्खी जा। एह् धुप्प बसोंदी दिक्खी जा, एह् रात मठोंदी दिक्खी जा। एह् रुत्त सारतां करा करदी, एह् रुत्त सारतां करदी ऐ, अज्ज तरले छंदे करदी ऐ। एह् रुत्त सारतां करदी ऐ, अज्ज तरले छंदे करदी ऐ। एह् पैह्ली किरण तरेलू दी हार परोंदी दिक्खी जा। वाह, वाह, वाह। एह् पैह्ली किरण तरेलू दी हार परोंदी दिक्खी जा, ते रात मठोंदी दिक्खी जा, एह् ते धुप्प घरोंदी दिक्खी जा। और अंतिम पंक्तियां न। एह् नीमें नीमें हासे न, एह् नीमें नीमें हासे न, मुड़ी आने दे दिलासे न। वाह, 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 वाह। वाह, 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 बहुत शुक्रिया, बहुत शुक्रिया। क्या बात है। एह् नीमें नीमें हासे न, मुड़ी औने दे। मुड़ी औने दे दिलासे न। अज्ज जन्म जन्म दे प्रीतै दी, अज्ज जन्म जन्म दे प्रीतै दी कोई रीत मनौंदी दिक्खी जा। कोई रीत मनौंदी दिक्खी जा। एह् संझ घरोंदी दिक्खी जा, बिंद रात मठोंदी दिक्खी जा। वाह, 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 वाह। क्या बात। पसौंदी। तुसें क्या क्या दक्ख उकेरे ना, आनंद आई गेआ, आनंद आई गेआ। Thank you. बहुत अच्छी कविता। बहुत, बहुत, बहुत शुक्रिया तुंदा, बहुत बहुत धन्यवाद। और मातृभाशा गी तुस कुत्थें कुत्थें फेरा दियां, हजारां मील दूर, जम्मू कोला हजारां मील दूर। और बहुत बहुत शुक्रिया दीदी, तुस साढ़े च शामिल होए। में रिक्वेस्ट, में इक बारी परतियै अज्ज दे प्रोग्राम च जिनें महिला कवियें हिस्सा लैता, उंदे नांऽ तुसें गी दस्सी ओड़ां। कल्पना साढ़े कन्नै मौजूद हियां, मैडम शशि पात्रे जी। प्रमिला जी, इक रिक्वेस्ट ऐ, सर बी इक कविता छोटी सनाइयै करन अज्ज भाशन। हां जी। इक रिक्वेस्ट ऐ सर, इक छोटी जी कविता तुस बी सनाओ ते फिर अपना अध्यक्षीय भाशन। में नहीं, मेरा अध्यक्षीय भाशन नहीं है अज्ज। सर, कविता ते सनाओ किश। में शुरू च बोली हटे, में अज्ज केह्ड़ी कविता? सनाओ कविता। मेरा दरअसल सुनो जी, कड्ढो ना। अज्ज क्योंकि सर, बैलेंस मेंटेन करना ना, खाली 20 मिनट दा मतलब कि असें सनाई ओड़नी तुसें। नहीं, नहीं। मेरे ते कोई, में सोचे दा नहीं है। सुनो जी आह्ला कड्ढो ना पेज, आपूं लब्भी जाना कुछ ना कुछ। हां। लओ, में तुसें सनाना। एह् 6 साल, 6 ब'रे पैह्ले अज्जै दे दिन फेसबुक उप्पर पाई ही। ते ओह् फेसबुक आह्ले करदे न ना परती परतियै बापस। ते ओह् उ'नें पाई दी ऐ ते एह् ऐ, ओह्दे च ऐ, हिंदी च जे है, डोगरी दी ऐ ओरिजिनली, लेकिन में इसी ट्रांसलेट कीता हा ते इसलेई हिंदी च ट्रांसलेट कीते दा। हून हिंदी च गै मेरे सामनै आई दी ते में तुसें हिंदी च गै सनाई दिन्ना। जी, जी। एह्दा नांऽ ऐ औरतें। दो औरतें कर रही हैं सड़क पार। दो औरतें कर रही हैं सड़क पार, एक 80 बरस की, दूसरी 8 बरस की। छोटी आगे है, उसने बड़ी का हाथ जोर से पकड़ रखा है, उसने बड़ी का हाथ जोर से पकड़ रखा है। बाजू आगे किए गाड़ियों, कारों, ट्रकों को रुकने का इशारा करती, पीछे डरी हुई बड़ी औरत को सड़क पार करा रही है। गाड़ियां चला रहे ताकतवर मन, जिन्होंने सैकड़ों बरस औरतों को सड़क पार नहीं करने दी, गाड़ियां चला रहे ताकतवर मन, जिन्होंने सैकड़ों बरस औरतों को सड़क पार नहीं करने दी, भृकुटी चढ़ाए, मुंह में गालियां देते, रास्ता छोड़ने के लिए बेमन से ब्रेक लगाते हैं। क्या बात है। पुराना समय होता तो बड़ी ने, पुराना समय होता तो बड़ी ने छोटी को कलाई से पकड़ सात बीहड़ जंगल पार करा के, सात बीहड़ जंगल पार करा के किसी अनजान सड़क के किनारे, किसी अनजान जगह रोती छोड़ लौट आना था, खुद भी रोते हुए। वाह। क्या बात। बस इन्नी। बहुत खूब सर, बहुत खूब। तो अज्ज मेरा कोई अध्यक्षीय भाशन निं ऐ, अज्ज तुं'दी गै गोश्ठी ही, तुं'दी गै कविता। ते शुक्रिया साढ़े पवन वर्मा होर अज्ज दी इस गोश्ठी च, अज्ज दी कवि गोश्ठी दा करङन। शुक्रिया आदरजोग। हून में पवन वर्मा होरें गी इनवाइट करनी आं। Sir, last word from you, थोह्ड़ा जेहा दो शब्द गै आखो। में? अच्छा। जी। पैह्ले ते में आखङ कि अज्ज जिस उम्मीद कन्नै असें अज्ज दी एह् गोश्ठी शुरू कीती ही, में समझना ओह् उम्मीद हर तरीके कन्नै पूरी होई। अज्ज दी इस कवि गोश्ठी च असें सिर्फ एह् निं दिक्खेआ कि अज्ज डोगरी दियां कवि, महिला कवि किन्ने उच्चे स्तर दा लिखा दियां न और किन्ना विविध लिखा दियां न। अलग-अलग झलकां मिली होनियां तुसेंगी, कुतै समाजिक सच्चाई, कुतै मन दे अंदर दी सच्चाई, कुतै ग्रां दा तुसेंगी दर्शन मिलेआ होग, कुतै नास्टैल्जिक कविता तुसें सुनी होनी ऐ। मतलब जीवन दा पूरा जेह्ड़ा इक बड्डा रूप, विशाल रूप तुं'दे सामनै इ'नें कविताएं च आया ऐ। और इ'नें कविताएं दा जेह्ड़ा पूरा, जेह्ड़ा एह्दा घेरा ऐ, जेह्ड़ा एह्दा ओवरऑल जिन्ना एह्दा, मतलब एह्दा जेह्ड़ा केह् आखदे न, इन्ना बड्डा जीवन गी इ'नें कविताएं च समेटेआ गेदा ऐ। किन्ने गै रंग जीवन दे अज्ज दी इ'नें कविताएं च समेटे गेदे न और बड़ी खूबसूरती कन्नै। अज्ज तुसें डोगरी भाशा दी खूबसूरती बी मिली अज्ज दी कविताएं च। किन्नी सुंदर भाशा रितु होरें इस्तेमाल कीती, शशि पादा होरें इस्तेमाल कीती, प्रोमिला जी तुसें आपूं कीती, विजय होरें कीती, सारे। में समझना कि भाशा जेह्ड़ी ऐ ना, ओह् बचदी महिलाएं दे द्वारा ऐ। कुसा बी कम्युनिटी दी भाशा जेह्ड़ी ऐ, ओह् महिला गै होंदियां न जेह्ड़ियां उस भाशा गी बचांदियां न। इस्सै लेई मातृभाशा गी मातृभाशा आखेआ जंदा ऐ, जेह्ड़ी मां, पितृभाशा कदें निं आखेआ जंदा, मातृभाशा आखेआ जंदा। मावां भाशा दी रक्षा करदियां न, भाशा उं'दे द्वारा ही चलदी ऐ। इसलेई अगर तुस अज्ज दी डोगरी दा स्हेई रूप दिक्खना चाहो, तो अज्ज दी जेह्ड़ी कवि गोश्ठी होई ऐ, इसी तुस ध्यान कन्नै सुनो ते तुसें एह्दे च लब्भग कि साढ़ी डोगरी जेह्ड़ी ऐ, ओह् किन्नी समृद्ध ऐ, ओह्दी किन्नी वोकैबुलरी ऐ, ओह्दे च जीवन दे किन्ने रंग चित्रित कीते जाई सकदे न साढ़ी डोगरी च। सो में समझना कि अज्ज दी गोश्ठी बड़ी खूबसूरत रेही, बड़ी सुंदर रेही। सारे अपने पासेआ बड़ियां खूबसूरत रचनां अज्ज पेश कीतियां और सुनने आह्लें गी जरूर मजा आया होना, जरूर आनंद आया होना ऐ। हून में इक-इक कविता उप्पर ज्यादा नेईं बोलना चांह्दा, थोह्ड़ी-थोह्ड़ी मेरे मना च सब कविता हैन चला दियां, जेह्ड़ियां तुसें पढ़ियां न, और सब कविता इन्नियां अच्छियां कविता न कि उं'दा सारें दा मेरे मना उप्पर काफी गैह्रा, डूंह्गा असर ऐ। तो अस एह्दे कोला बद्ध में अज्ज गल्ल निं करना चांह्दा। जेह्ड़ा कवि गोश्ठी तुस सुनियै निकलदे ओ ना, ते ओह् जेह्ड़ा इक तुं'दे मना उप्पर इक असर बने दा होंदा ऐ, जेह्ड़ा बड़ी देर तक तुं'दे कन्नै रौंह्दा ऐ, जेह्ड़ा तुसें गी इक खुशनुमा एहसास करवांदा ऐ, ओह् खुशनुमा एहसास मेरे दिल च चला दा ऐ। अज्ज बहुत आनंद आया ऐ इ'नें कविताएं गी सुनने दा। इक बारी परतियै तुं'दा बड़ा-बड़ा शुक्रिया। पवन जी, तुस इक बारी फार्मली शुक्रिया करो। बहुत शुक्रिया सर, तुं'दा आशीर्वाद इ'यां गै साढ़े पर बनेआ र'वै। पवन होरें गी साद्दा देने कोला पैह्लें जो सभनें दा रस्मी तौर पर धन्नबाद करन, में इक गल्ल जरूर आखना चाह्ङ कि जिसलै अस कवि गोश्ठी करा दे हे, तां मिगी इक बारी नेईं, मते बारी चेता आइयां पद्मश्री पद्मा सचदेव होर, जेह्कियां कि पिछले इस प्रोग्राम च साढ़े कन्नै मौजूद हियां और उ'नें असेंगी कवितां बी सनाइयां और अपना आशीर्वाद बी असेंगी दित्ता। ओह् जित्थै बी होन, ईश्वर उ'नेंगी अपने सानिध्य च रक्खन। हून में पवन वर्मा होरें गी, डोगरी संस्था दे पवन वर्मा होरें गी साद्दा दिन्नी आं जे ओह् रस्मी तौर पर सारें दा शुक्रिया अदा करन। पवन वर्मा जी। शुक्रिया प्रोमिला मैम जी। अज्ज दी इस अंतर्राष्ट्रीय महिला दिन दे मौके उप्पर में सारे मुबारक देना। जि'यां सर ने आखेआ कि अज्ज दी जेह्ड़ी कवि गोश्ठी ऐ, ओह् बेहतरीन, जि'यां ओह् आगाज होआ, जि'यां उधमपुर दी देवका च ओह्दा आगाज होआ, तो अमेरिका दे जेम्स जाइयै ओह्दा अंजाम होआ, ओह् बेहतरीन हा, ओह्दा कोई पार नहा। ते इस आस्तै में इस अंतर्राष्ट्रीय महिला कवि गोश्ठी च भाग लेने आह्ले सारे मानजोग कवित्रियें दा डोगरी संस्था पासेआ में बड़ा बड़ा धन्नवाद करना, ते उ'नें सारे दर्शकें दा बी जि'नें इस कार्यक्रम च साढ़े कन्नै जुड़े रेह् ते जि'नें बाद च एह् कवि गोश्ठी सुनियै आनंद प्राप्त करना ऐ। ते एंड लास्ट च सारें दा मता मता धन्नवाद, शुक्रिया। शुक्रिया जी। सभनें गी नमस्ते और बहुत नमस्ते, शुक्रिया। फ्ही मिलगे तुसें। जी, जरूर, जरूर। चेता रखेओ। हां, चेता। तुस नहीं।